प्रदेश म कोरोना संक्रमण के रफ्तार कम होवत ही कई जिला होए लगिस अनलॉक। रायपुर, दुर्ग, राजनांदगांव, बेमेतरा, बालोद के संगे संग बिलासपुर, कोरिया, कोंडागांव, मुंगेली जिला होइस अनलॉक। जारी गाइडलाइन के अनुसार जम्मो जिला म संझा 6 बजे तक खुलही बाजार। कांकेर जिला अंतागढ़ कोविड अस्पताल म लगिस आगी। आगी लगे ले संक्रमित मरीज मन के बीच मचिस अफरा तफरी। अस्पताल कर्मी मन आगी म तुरंत पाइन काबू। अस्पताल म कोरोना के 38 मरीज रहिन भर्ती। बड़का हादसा होवत होवत बांचिस। कोरोना के कम होवत कहर के बीच ब्लैक फंगस बढ़ावत हे चिंता। कल बिलासपुर सिम्स म ब्लैक फंगस के एक अउ मरीज मिलिस। अब तक बिलासपुर जिला म 13 मरीज के हो चुके हे पहिचान। मोदी सरकार के 7 साल पूरा होए म मजदूर अउ किसान मनाही काला दिवस। कृषि कानून के वापसी अउ एमएसपी के कानूनी गारंटी ल लेके करही धरना प्रदर्शन। बलौदाबाजार जिला म कोरोना के बाद ब्लैक फंगस बीमारी के होइस एंट्री। जिला म चार मामला के होए हे पुष्टि। भाटापारा, पलारी, सिमगा अउ बलौदाबाजार के मरीज मन के रायपुर म चलत हे इलाज। सीएमएचओ द्वारा दिए गइस जानकारी। ट्वीट करके भूपेश सरकार ल एक बार फेर घेरत दिखे हे पूर्व सीएम रमन सिंह। शिक्षक भर्ती ल लेके कहिस, झूठ, झूठ अउ झूठ के बुनियाद म टिके हे सरकार। 14,580 शिक्षक के भर्ती म मुख्यमंत्री बोले हे झूठ। अभ्यर्थी मन मजदूरी करे बर हे मजबूर। तनाव म जियत हे जीवन। मुख्यमंत्री भूपेश बघेल दुर्ग जिला ल 114 करोड़ रुपया के विकास कार्य के दिहिस सौगात। भिलाई चरौदा निगम म ट्रांसपोर्ट नगर के करिस भूमि पूजन। मुंगेली जिला म कलेक्टर के आदेश के बाद अनलॉक के सिलसिला चालू हो गए हे, जेमा दारू भट्टी ल खोले बर शाम 6 बजे तक परमिशन देहे हे, जेकर ले सरगांव दारू दुकान वाले मन ह बांस के बैरिकेड लगा के गोल-गोल घेरा बना के दारू दुकान ल चालू करिस हे। लेकिन जब दारू लेवइया ग्राहक मन ह पहुंचिस, त एके ठी गोला म चार-चार आदमी खड़े नजर आइस अउ सरकार के जरूरी नियम 2 गज दूरी ल भुला गिस। अउ त अउ बहुत झन मास्क तको नइ लगाए रहिस, जेकर ले कोरोना महामारी फैले के डर लोगन मन ल सताए लगिस। अउ उहें दारू लेवइया मन के कहना हे के हमन दारू पीथन त कोरोना ह मर जाथे अउ फैलय नहीं। झीरम घाटी हमला के आठवीं बरसी म पथरिया ब्लॉक के सरगांव म कांग्रेस कमेटी कति ले शहीद होवइया नेता मन के शहादत ल याद करत ओमन के फोटो म फूल चढ़ा के करिस नमन। मोमबत्ती जला के 2 मिनट के मौन धारण करिस, जेमा नगर अध्यक्ष राजीव तिवारी अउ जम्मो कांग्रेसी पार्षद मन ह रहिस शामिल। नवा रायपुर के सेक्टर 36 म बने वेदांता केयर्स फील्ड अस्पताल के सीएम भूपेश बघेल करिस लोकार्पण। कोविड के इलाज बर 90 बेड ऑक्सीजन अउ 10 बेड वेंटिलेटर के रूप म आम जनता बर रही उपस्थित। कोरोना संकट काल के बीच छत्तीसगढ़ बनाए हे एक अउ नवा कीर्तिमान। छत्तीसगढ़ म घटिस बेरोजगारी दर। कई बड़े प्रदेश म छत्तीसगढ़ ले कहीं ज्यादा हे बेरोजगारी दर। चेंबर ऑफ कॉमर्स के उपाध्यक्ष प्रकाश सांखला के घर डीआरआई के टीम द्वारा मारे गए छापा म 1 किलो सोना करे गइस जब्त। एकर अलावा ठिकाना ले 65 लाख नकदी घलो करे गइस बरामद। नारायणपुर म नक्सल मंसूबा म एक बार फेर फिरिस पानी। सुरक्षा बल के जवान मन दू कुकर बम ल करिस जब्त। नक्सली मन द्वारा दहशत फैलाए बर करे गए रहिस प्लान। सुकमा म होए सिलगेर गोलीकांड म आदिवासी मन के प्रदर्शन ल माकपा के मिलिस समर्थन, उच्च स्तरीय न्यायिक जांच के करिस मांग। कवर्धा के गांव लीमो के 9 महीना के गर्भवती नर्स लगातार कोविड वार्ड म करत रहिस ड्यूटी। बच्ची ल जन्म देहे के बाद कोरोना से गंवाइस अपन जान। दिवंगत नर्स प्रभा मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के खैरवार खुर्द प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म देवत रहिस अपन सेवा। कोरोना संकट के बीच प्रदेश बर बढ़िया खबर। प्रदेश म कोरोना के पॉजिटिविटी दर घट के होइस 5.64 प्रतिशत। प्रदेश के 25 जिला म पॉजिटिविटी दर 2 प्रतिशत से 8 प्रतिशत के बीच पाए गइस। साहू समाज के ऊपर आपत्तिजनक टिप्पणी करे के मामला म महासमुंद पुलिस ह कांग्रेसी नेता अंकित बागबहरा ल करिस गिरफ्तार। महासमुंद जिला महिला प्रकोष्ठ के पदाधिकारी के मन के शिकायत के बाद पुलिस करिस कार्रवाई। बुद्ध पूर्णिमा के अवसर म तुलसीपुर राजनांदगांव स्थित बुद्ध विहार म भगवान तथागत गौतम बुद्ध अउ बाबा साहेब भीमराव अंबेडकर के प्रतिमा के आगू दीप प्रज्वलित अउ पुष्पांजलि अर्पित करके बुद्ध पूर्णिमा मनाए गइस। ए दौरान प्रोटोकॉल के पालन करत हुए भाजपा जिलाध्यक्ष मधुसूदन यादव, नगर निगम राजनांदगांव के नेता प्रतिपक्ष किशुन यदु, पार्षद पारस वर्मा सहित आम लोगन घलो रहिन उपस्थित। कोरिया बैकुंठपुर के झुमगा जलाशय म देखे गइस युवती के लाश, लोगन बनावत रहिस वीडियो। युवती के तीर पुलिस जाके चेक करिस त युवती रहिस जिंदा। युवती ला तत्काल जिला अस्पताल म करे गइस भर्ती। प्रदेश के शहर मन अनलॉक होए के संग लोगन मन दिखे लगिन लापरवाह। दुकान मन के खुले ले दिखे लगिस भीड़भाड़। पहली दिन ही गाइडलाइन के नइ होत दिखिस पालन। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा अपन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।